जतका धन दौलत हे, वस्त्र, चीज बस, सब काकर हे? वो लक्ष्मी तो हे। तुम बिना वस्त्र न पाता, जय लक्ष्मी माता। कइसे? वो कपड़ा पहिरे हन तहू लक्ष्मी के स्वरूप हे, गहना गुठा पहिरत हन तहू लक्ष्मी के, धन दौलत खात पियत हन सब लक्ष्मी के, बैंक बैलेंस हे सब लक्ष्मी के। कइसे? तब वो नारायण के आराधना करबे त लक्ष्मी भरपूर रही। अब एके ठन के पूजा करबे त लक्ष्मी नहीं आए ददा। तो भगवान के चरण कमल पकड़ो, लक्ष्मी लाना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कोई भी चीज लेथो तो भगवान में समर्पण कर दे। लुगरा ल घलोक लेथस नी राजिम के दुकान में, तो भगवान में अउ नहीं तो एक ठन धागा ल चढ़ा दे, ए दे भगवान, तोर कृपा से ले हों कही। त कहाँ पाबे, आजकल तो दुकाने ल पहिर के आथे। जाओ ट्राई कर लो, कहा तो ट्राई वराई नहीं करे, सीधा, हाँ, पूरा पहिरही वह। कइसे? अउ पहिरही, अउ काला हेरबो दई, ले छन पहिरे बर कही। ऊंचे लागत हे, कतका के आ, कत अब्बड़ गरू हे बहिनी, अब्बड़ गरू हे। अइसे कहात, हाँ, बिहान दिन कनिहा पीरा शुरू होगे।